रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं सङ्ग्रामदूतं नमामि। रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं
कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं साक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं
रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं शाक्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्याशान्तं
सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्यासन्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्यासन्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्यासन्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि। ॐ रं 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 रक्तवर्णदिनग्रवदनुतीक्ष्णदंष्टं करालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तवेतालभेद्यं रं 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 व्याख्यासन्तं सकलतिशयं संग्रामदूतं नमामि।